तो करता तो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आज के लाइव स्ट्रीम में। तो माफ करहू, आज थोड़ा सा लेट हो गया लाइव आए में हमन ला, काबर कि ना आज शाम से ही लाइट मन बहुत ही ज्यादा गोल होवत हे, ओकर कारण हमला लेट हो गया है ना। और संगवारी मन मैसेज भी आत रहिस हे कि कैसे दीदी, का बोलथे, लाइव नहीं आ पाथस करके, तो एकर कारण लेट हो गए। और एकर चाय पिए में लेट हो गए, कारण कि ओकर चाय मतलब भूख लागत रथे ना, तेकर कारण होइस हे। झूठ मत बोलबे, हाँ, झूठ मत बोलबे, सही से बोलबे। और कुछ होता है? नहीं, बस अतनी धरिया तक रहिस मोर। रोहन भाई, हाय, हेलो। जय जोहार भाई। सीजी व्लॉग सीमा, जय जोहार बहिनी। जय जोहार। दुर्गा यादव, हाय दीदी। हेलो बहिनी, जय जोहार। और बताओ, कैसे हो आप मन ह भाई? अजय जी संगवारी मन ह अभी आ हो पर लाइक नहीं करे हो, ओ संगवारी मन ह प्लीज लाइक कर दो सबसे पहली तो, है ना? और हैप्पी संडे सबो संगवारी मन ला। हैप्पी संडे ही मनाथे ना, तेकर कारण बोलत, हम तो मनावा नहीं संडे। तू मनाथस? संगवारी हो, मनाए यहू ह। चुपचाप रही आगे बस। दीपिका सागर। दीपक। हाँ भाई। दीपक शर्मा। दीपक, हाँ, सूर्या, हाँ, सूर्या। हाँ भैया। नमस्ते भैया। उल्टा पुल्टा होही थे। राहुल हाय, हेलो। राहुल देवांगन, जय जोहार भैया एंड भाभी, जय जोहार भैया। जोहार। और मैं कैसे करहूँ जानता, एक शब्द देख लेता ना, वो डायरेक्ट एला देख, तेकरे कारण मोर से होथे। हाँ, तो इसने मन करेगा ना बा। तो नीचे नीचे तक ही आथे ना। मोहित कुमार निषाद, जय जोहार भैया, जय जोहार। जय जोहार भाई। रोहन भाई, महू देवांगन हरो। हाँ, महू देवांगन हरो। ये भैया हरे का शादी के लिए पूछथे का? नहीं, कुछ और नाम है शायद। ना, ना, दूसरा है, पुष्पराज साहू, हाय, हेलो, जय जोहार। जय जोहार। दुर्गा यादव, अच्छा, अच्छा हूँ जीजू, मैं बोलत हे। बहुत बढ़िया, आप मन अच्छा रहो, स्वस्थ रहो, बढ़िया रहो, मस्त, पढ़ाई में खूब आगे बढ़ो। राहुल देवांगन, संडे में चिकन बना है। अच्छा, सावन में भी चिकन सावन में भैया? चिकन खतरनाक। सीजी व्लॉग सीमा, तोर साड़ी मस्त दिखत हे रीना बहन। अरे तो, अरे। एला तो अब मैं करियांडू साड़ी पहने हैं। करियांडू साड़ी नहीं है ना, एला पर रिजेक्ट करने वाला हूँ मैं तो बहुत जल्दी। पर अच्छा दिखत हे, देखा। और ऐसा लगता है कि मोबाइल ह गिर जाही, हवा में ऐसे ऐसे हालत हे। अब हाली हालत में एकदम गर्मी लगत हे। सीमा साहू, हाय, हेलो। हेलो। गुरु, हाय, हेलो। देव किशन देवांगन। ते एमे हाथ ले ऐसे रख दे रहे थे, हाथ जब ऐसे ऐसे करत जाबे, हाय, हेलो, हाँ। ठीक है। मनोज देवांगन, हाय दी। हेलो। समीर ध्रुव, हाय, हेलो। हेलो। एक घंटा नहीं आवाज। चित्रा देवांगन, हाय दीदी एंड जीजू। हेलो बहिनी, जय जोहार। हेलो, जय राहुल देवांगन, हमन कोष्टा हरन। हाँ। नहीं, हमन देवांगन हरन। प्रशांत पांडे, भाई यूट्यूब से कितना रुपया मिलता है भाई आप मन ला? फूटी कौड़ी नहीं मिले भाई, मिलते त काबर। मिल जाता थोड़ा बहुत असने 6 महीना, 7 महीना में। काबर कि ना अभी हमन मन के चैनल ह ग्रोथ नहीं होए ना, मतलब कि जैसे कि थोड़ा के व्यू थोड़ा ज्यादा आथे ना तब सही मिलथे। और भाई 2-4 हजार है ना व्यू है ना, कुछ नहीं है। आप मन सही बताता हूँ, आप मन क्रिएटर हो तो आप मन जानते हो। हाँ। जब 10, 12, 15, 20, 25 तब सही है। तब सही है, तब थोड़ा बहुत आ जाते, लेकिन इतना भी नहीं आवे जितना बोले जाए। हाँ। पुष्प प्राग साहू, क्या कर रहे हो दीदी? तो कुछ नहीं भैया, बस ऐसी लाइव आप मन से तो बात करे बर आन संगवारी हो संडे को। हाँ संगवारी। प्रदीप कुमार, जय जोहार सगा मन ला जी, जय जोहार भैया। जय जोहार। त्रिवेणी साहू, जय जोहार आप मन ला, जय जोहार बहिनी। जय जोहार, एक बार सबो संगवारी मन ला जय जोहार फिर से। हाँ, दुर्गा यादव, आप कैसे हो जीजू? तबीयत ठीक हुआ है आपका? दीदी पूछबे नहीं करत हे, अउ जीजा के तबीयत कैसे तेला पूछत हे। मैं एकदम बढ़िया हूँ और मोर तबीयत तो कब बहुत दिन हो गए से, वो सर्दी हो गई ना। अच्छा, वो समय के सर्दी जब बेमेतरा गे रहे हो ना, तो मोर तबीयत थोड़ा हल्का से खराब हो गई, ऊंच नीच खाए के कारण। हाँ। अब ठीक हो गए है। ज्यादा दबा खा गे रहिस। हाँ, एकर तबीयत बीच में खराब हो गई रहिस हे, एकरो हा ठीक हो गई रहिस हे, एकर ज्यादा चिंताजनक बात रहिस हे। हो जाए। मनोज कतेकन पढ़े रहे? ए रहे मनोज। नहीं रहे। मनोज देवांगन, क्या कर रहे हो? तो बस लाइव स्ट्रीम हन भैया, अपन आप मन से बात करे हर संडे की से। यस। राहुल देवांगन, आप लोग को बोल रहा हूँ। चिकन बोलिस होही शायद हमन। चिकन नहीं, नहीं, हमारे यहाँ आज चिकन नहीं बने और सावन में खाए भी नहीं। नहीं, हमन कोष्टा हरन अइसे बोलिस ना, तेला बोलत हूँ। हाँ, तो देवांगन कोष्टा एक ही होथे मोर भाई। हाँ। एक मैं मजाक से बोले हूँ, आप मन कोष्टा हो करके बोले ना, तो मैं देवांगन हूँ करके बोले हूँ। कोष्टा हूँ मन हरन। उपजाति कोष्टा होथे और उपजाति कोष्टा होथे ना। सीमा साहू, आपका तबीयत कैसा है? तो बहुत बढ़िया हूँ बहन, पहले से। जाति देवांगन या उपजाति कोष्टा, ऐसे कुछ लिखथे दो प्रकार के। बस। आकाश देवांगन, जय जोहार दीदी, जय जोहार। संगीता साहू, हाय, हेलो। सीमा साहू, और आपका प्रेगनेंसी का कितना महीना हो रहा है? आप मन ला जल्दी पता चलने वाला है अब, है ना? संगीता साहू, क्या कर रही हो दी? तो बस खाना पीना बना के लाइव आ हूँ अभी। छाया शर्मा, क्या सब्जी बनाए हो दी? तो आज बना हूँ आलू अउ बरबट्टी के सब्जी, जो कि मोला बिल्कुल पसंद नहीं है। एकदम ताजा रही, समझे, बरबट्टी ह, खा के देखबे, चाट के रही जबे। त का ओमा का इमली डाले? जय जोहार, जय जोहार। जय जोहार। राहुल देवांगन, आपके घर में एक बार सबो संगवारी मन बताओ कि आवाज एकदम ठीक ठाक वो तो आवत ना, काबर कि पंखा चलत ना। हाँ, तो मतलब झंझनाहट टाइप से आवाज तो नहीं आवत है ना? पंखा के ज्यादा तो आवाज तो नहीं आत ना, ऐसे करके माइक भी लगा है ऐसे। हाँ। तो आवाज क्लियर आवत नहीं आत है, कंफर्म करा दो फिर। हाँ। मन ला संतुष्टि मिल जाही। रमेश साहू जी, मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ। बहुत बहुत धन्यवाद कि मोला इतना ज्यादा पसंद करथस, है ना, और आगे भी इसने पसंद करबे भाई, एक एक घाव नहीं, कैसे? अउ मन आप मन के फ्रेंड हरन। चले गए? नहीं देखन त का हो गयो, तबो संगवारी मन फ्रेंड है। मनोज देवांगन जी, आप कैसे हो? तबीयत पानी ठीक है ना? हाँ भैया, ठीक हूँ। संगीता साहू, हाय, हेलो। और ऐसे तो बीच बीच में बुखार उखार कुछ ना कुछ तो लगबेच करथे प्रेगनेंसी में, है ना? नॉर्मल बात है। हाँ। संगीता साहू, हाय, हेलो। हेलो। संगीता साहू, क्या कर रहे हो दी? तो बस लाइव में हूँ बहिनी, बात करे के लिए। मनोज देवांगन, मेरी जान वाला बोलना, मजा आया था, बोलत हे। हाँ, मेरी जान। पुष्प प्राग साहू, क्या कर रहे हो दी? तो लाइव हूँ बहिनी। तमेश साहू, क्या कर रहे हो दी एंड जीजू? अभी हाँ मेरी जान बहुत ज्यादा ना ट्रेंडिंग में चलत हे, जहाँ चाहे यूट्यूब में रहे या का बोलते हैं इंस्टाग्राम में रहे, हर एक जगह हर एक आदमी है अलग अलग वर्ड बोल के हाँ मेरी जान ऐसे करके। एक में कोई भी बात में हाँ मेरी जान और मुंह में रट गए जैसे हाँ मेरी जान। तमेश, संगीता साहू, तबीयत ठीक हुआ है कि नहीं दी? तो तबीयत के का है बहिनी, अभी तो प्रेगनेंसी में कुछ ना कुछ तो लगबे करथे। अभी फिलहाल ठीक है संगवारी। हाँ। विजय साहू, जय जोहार बहन, आपका तबीयत कैसा है? अभी फिलहाल ठीक। जय जोहार। पर कब का, जय जोहार। पर कब का हो जी, कौन समय में, कोई नहीं पता रहा है तबीयत के, तो कैसे? संगवारी हो, आप मन लाइक नहीं करत हो, है ना? हाँ। आज जो संगवारी मन जुड़त जात हो, लाइक भी बटन दबाते जाओ भाई। हाँ। तबीयत मजा आथे। आज 31 तारीख के ना, आज एक झन बहिनी के बर्थडे भी रहिस, मोर नाम याद नहीं आवत। 31 जुलाई के रहिस हे, तो बहिनी ला हैप्पी बर्थडे। बट मोर ओकर बहिनी के नाम ह याद नहीं आत हे, ओकर कारण मैं एमा ही लाइव में बोलत हूँ। सीजी ब्लॉग सीमा बहिनी, आप मन के कॉमेडी भारी मजा आथे। बहुत बहुत धन्यवाद दीदी। एकरे कारण तो ये हमन ह ना बर्थडे विश नहीं करन, काबर कि ना इतना सारा कमेंट ला पढ़े के बाद दूसरा वाले कमेंट भूल जा, हाँ, भुला जाबे, इस टाइप के। हाँ। अउ आगे भी मोर वीडियो ला शेयर करे बे, अगर आप मन ला पसंद आत होही त, है ना? प्रशांत पांडे भाई, भैया, आज संडे है तो ड्रिंक लेते हो क्या? ले हूँ भाई, अभी तो लेके बैठे हूँ, बिना ड्रिंक ले तो होबे नहीं करे कुछ भी चीज। राहुल देवांगन, आप सब लोग को आमंत्रण है, 2 अगस्त से 8 अगस्त तक पंडित प्रदीप शिव पुराण होने जा रहा है भाटापारा में। बहुत बहुत धन्यवाद भैया, इनवाइट करे के लिए। बिल्कुल, आए के कोशिश करबो अगर मौका मिल जाही त। संगीता साहू, दीदी मोर ब्लाउज ला सिल देना दीदी, मैं दूंगी ब्लाउज को। तो माफ करो बहिनी, अभी ना मैं सिलाई ला बंद कर दे हूँ अभी, है ना, मतलब कि अपन ऐसे एकदम जो अर्जेंट है ना घरे में कि नहीं हो पावत है, तब भले ऐसे सी लेथों, पर अभी घर में मन मना कर दे सिलाई करे के लिए, वो कारण अभी उचित नहीं हो। एकरे ब्लाउज नहीं सिलाए संगवारी हो, गोद भराई के जो साड़ी है ना, खरीदा गए। अभी तक नहीं सिला है। लेवाए कब से हो? हाँ, बहुत पहले के लेवाए। और सिलाए अभी, आप मन मोर सतौरी के, मतलब, गोद भराई के शॉपिंग वाला वीडियो देखे हो, वही समय से लेवाए थे, अभी तक नहीं सिले हूँ। और यही सब मना है ना, अभी सिलना मिलना, ओकर कारण नहीं सिला। अब ये मत पूछो संगवारी हो कि गोद भराई कैसे करथे। हाँ। तो हूँ, मोला नहीं पता है। हाँ। और हाँ, पर सिलहूँ, बट मोर बेबी आए बाद। अब बहुत जल्दी ही गोद भराई होने वाला है, इतना पता है, लेकिन डिसाइड नहीं हुआ है कि कौन से दिन होही, कब होही। मानसी साहू, हाय दीदी एंड जीजू, सब बने बने। हेलो। हाय। एकदम बढ़िया बढ़िया, आप मन बताओ कैसे हो? छाया शर्मा, भैया आपकी बहन लोग कब आ रहे हैं एकदम जल्दी आने वाले हैं, आप मन से मिलाहूँ और जल्दी ही मिलने वाले हैं आप मन से। To the moon. Video में? आप नेपाली हाँ, वीडियो में भी और लाइव भी। आप नेपाली हो का तुम बोला? नेपाली तो हरे है। ए, नेपाली नो हरे दादा, मैं देवांगन हूँ मैं। नेपाली हरे, नेपाली। ज्योति यादव, आपका तबीयत कैसा है दी? पहले से थोड़ा ठीक हूँ। खुशबू निर्ला, हाय दीदी एंड जीजू। हेलो। हेलो। ज्योति यादव, हम भी आएंगे भैया भाटापारा से महापुराण सुनने के लिए। अरे वाह। बिल्कुल, बिल्कुल, जाइए भाई। योगेश्वरी साहू, हाय दी। हेलो। हमर बिरगांव में तो वो रामलीला हो संगवारी हो, हमर घर जगह। हाँ, भाविका आ जाओ देखे बर। आप बहुत क्यूट हो दी, बहुत बहुत धन्यवाद। ये नहीं, ये खास बात है। प्रिया साहू, हाय दी, आपका व्लॉग वीडियो अच्छा लगता है, तो शायद कुछ बोलत रही सो, है ना? मनोज देवांगन दी, और आप शॉर्ट्स डालत हे ना, एक आप के गरबा वाला बहुत अच्छा है, और डालबे ना वैसी वीडियो। वो अचानक से होय रहिस भाई। डर्रा गे रहिस हे, एकदम डर्रा गे रहिस हे, एकदम किटकिटा गे रहिस हे। वो अचानक से होय, ओला कोई भी इसे बनाए के, वीडियो बनाए के जरिए से नहीं बनाए रहे एला, एला सिर्फ बोले रहे कि ओला जाके फेंक दे करके, ओकर से बहुत डर लगथे करके। असल में एक जनों से अब्बड़ डरथे, और मैं सोचे ना ओकरे फायदा उठा लेथों करके। अरे मोला फेंके बर बुला रहिस हे, तो वो खुद इतना डरथे, कहाँ फेंक पाही, तब मैं सीधा उठा के एकरे ऊपर ऐसे फेंक दे रहे हूँ। मत बता दिला, खाना पीना खाना है हमला। ज्योति यादव, हाय दी, हेलो। हेलो। नीतू साहू, आज तो डीजे में नाच के मजा आ गे। अरे वाह, बढ़िया है भाई। का होवत हे? प्रीति वर्मा। तू नाच, तू नाच गोरी। कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। हेलो दी एंड जीजू, हेलो। स्वाति यादव, आप कहाँ पर रहती हो? तो मैं बिरगांव रायपुर में रहती हूँ। तू नाच मारी बिंदरी, डीजे में तू नाच। दीप्ति शर्मा, दीदी आप बिंदी नहीं लगाए हो? राजस्थानी गाना है। नहीं, मैं बिंदी लगाऊं। ये पास में ला ना रे। ये देखो बिंदी। ये देखो, यही बिंदी है रे। बिंदी नो हरे, बिंदी हरे। बिंदी बोले हो। दमीन साहू, तबीयत ठीक है ना दीदी आपका? मैं उतई से हूँ। अच्छा, उतई, उतई कौन? उतई बाजार मा जाबो हजार मा। आगे गायन नहीं है, मुझे पता है थोड़ा। वो ऐसे कुछ भी गाना है। ममता एंड शिवाय, लव you the. Love you to बहिनी। दीप्ति शर्मा, दी आप बिंदी नहीं लगाए हो? नहीं, मैं बिंदी लगा हूँ। ज्योति यादव, बहुत छोटे लगा है, ऊपर लगा है, देखो ध्यान से, आप दिख जाही। हाँ, अब का है ना, पहले थोड़ा से बड़े ही बिंदी लगा लेते रहो शादी के बाद, पर ना अब छोटे ही बिंदी लगा, मतलब जैसे नहीं, अब बड़े बिंदी लगा कैसे दिखा था ऐसे बोलते होगा, अब यही वाले ही बिंदी लगा था, वो भी सिंपल, पहले स्टोन वाला लगा था, नहीं, अभी नहीं स्टोन वाला लगा था, नहीं तो खर्चा बतावा था, नहीं। और दुकान जो फेंकाए वेकाए वाला रहिथे ना, तेला ला के दे देथों, लगा लेथे। अच्छा, फेंकाए वाला लगाऊं मैं? और दुकान में भी सामान रिजेक्ट नहीं हो जाते, एला ला देथन, सब कहिथे। राहुल देवांगन, क्या सब्जी? तो आज है भिंडी, भिंडी का तो बिंदी चक्कर में। कहाँ दीदी? बरबट्टी। बरबट्टी। दुर्गेश्वरी हमार साहू। बाड़ी के बरबट्टी। हाँ, बड़े बड़े है तो घर बाड़ी। आप गुरु से पढ़ाई गुरुकुल से, गुरुकुल से। हाँ, मैं गुरुकुल से पढ़ाई करे हूँ। दुर्गेश्वरी साहू, वही लिखे गुरुकुल। भाविका धीवर दी, आपकी गोद भराई कब है? या मोला जल्दी पता चल आप मन बोले थे संगवारी कि क्वेश्चन मत करो करके, और आप मन क्वेश्चन नहीं कर, लेकिन बता देता हूँ, बहुत जल्दी होने वाला है, बहुत ही जल्दी होने वाला है। सीपी बंजारे, रीना बहिनी है। पवन यादव, जय जोहार, जय जोहार भैया। तनुश्री, रीना बहिनी है, तनुश्री वर्मा, अच्छा। हाय सीसो, हेलो। और तनुश्री फैमिली चैनल, कैसे हो दी? बहुत बढ़िया है, आप मन कैसे हो? संगीता साहू, खाना खा ली दी? तो नहीं, अभी तो खाना नहीं खाना, 8:30 बजे खाबो। दीप्ति शर्मा दी, आपकी चूड़ी मैच कर रही है साड़ी में। हाँ, हरा कलर ना। कैसे मैच करत हे पर? ये तो हरा है। हाँ, तो ग्रीन जैसे तो वो भी है ना। अच्छा। विकास रजक, हेलो, हेलो। नंदनी साहू, हाय भैया और भाभी, हेलो। हेलो। तो फ्रेंड है? अरे, ये तो हरे, ओ, का बोलथे, ये नंदू। अच्छा, ये बगल वाले, बगल वाले हरो आप मन। सीबी बंजारे, नाइस कपल, बहुत बहुत धन्यवाद भैया। वेद यादव, हाय, हेलो। हेलो। प्रीति, हाय, हेलो। दुर्गेश्वरी साहू, मैं भी पढ़ी हूँ दी गुरुकुल से। अच्छा। अच्छा। रितु साहू, हरेली के रैली निकाले रिहिस हे हमर पड़ोस गांव में, तो नाचे में मजा आगे। अच्छा। कौन से गांव में, कौन से गांव में निकले रहिस हे हरेली? बता देते से तो होना चाहिए किसे? हाँ। ममता एंड शिवाय, आप मन बेमेतरा में रहिथो ना दीदी? नहीं, तो हम बेमेतरा में नहीं ना, हमारे रायपुर में रहथन, है ना? रायपुर के बिरगांव में रहिथन। रायपुर ही समझ सकथो आप मन ह, रायपुर हरे। हाँ। प्रीति, क्या सब्जी बनाए हो दी? तो सब्जी बरबट्टी आलू। बरबट्टी, बार बार भुला जाथे सब्जी के नाम ल, बनाथे खुदे, हाँ। और खुदे भुला जाथे। प्रशांत पांडे, भैया लव स्टोरी के नेक्स्ट पार्ट कब आही भैया? अब बोर हो गए संगवारी हो, आप मन भी सुनते सुनते बोर हो गए। अहू मन ह बताते बताते व्यू तको नहीं आए तो मजा नहीं आए। हाँ, ओकर का ना। अगर व्यू अच्छा से जातिस ना तो बताए में मजा आतिस कि हाँ संगवारी मन इंटरेस्ट लेत करके। हाँ। अब कोई मतलब ही नहीं बनाए से। हेमलता महावीर, हाय, हेलो। वेद यादव, आज मैं खाना बना डरे हूँ। ओ रविवार को सब्जी में नमक डाले नहीं भूल गे रहे हूँ, तो बात करे के चक्कर में। ए दादा। ऐसे मत करे करो भाई, अगले बार पहली बना डले रहे हो। अगले बार हरे, अगले बार। हाँ। किरण ठाकुर, हाय, हेलो। दीक्षा भैया, कैसे हस रीना? बहुत बढ़िया बहन, आप मन कैसे हो? प्रीति, हम लोग यहाँ भी दी बरबट्टी आलू बनाए हैं। सेम, अच्छा। सेम। विनय कुमार, हाय भैया भाभी, हेलो। सीपी बंजारे, रीना तोर स्माइल मस्त है। बहुत बहुत धन्यवाद। हमार स्माइल है। तोर स्माइल है तो ये हंसते नहीं, शेर है, है। बेंदरा हंसते रे, बेंदरा से हे, हे वाला। रमेश्वरी नेताम, का सब्जी बहन? बरबट्टी आलू हरे बहिनी। मुकेश जायसवाल, हाय भैया और भाभी, हेलो। हेलो। तो संगवारी हो, आज फटाफट आज मैसेज करे। आज तो वो हो गए, हाँ? चमत्कार हो गए, कमेंट नहीं है पढ़े बर। हाँ, नहीं तो फिर वेटिंग में है। इतना सारा वेटिंग में रहा है कमेंट मन हा कि संगवारी मन डिलीट करे बर लगे। हाँ। कि मोर कमेंट ला नहीं पढ़त करके। आज तो कमेंट इतना कम हो गई कि वेद यादव, मैं प्याज भाजी अउ दाल बनाए हूँ। जबरदस्त भाई, एकदम मोरो ले सेंड कर देबे। मोरो बर। प्याज भाजी अब्बड़ दिन हो गए, अगले साल के खाओ तेन अभी तक खाए नहीं हूँ। अच्छा। मतलब ओ सीजन में खाओ तेन अभी तक नहीं खाओ। मुकेश जायसवाल, हमरो भैया हा हीरो से कम नहीं है। कोई मत बतावे। काला हीरो से नहीं। धन्यवाद भाई, तारीफ कर दे तो कम से कम मन गदगद हो जाथे, अपन तारीफ कर सकता है। हाँ। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से मैसेज करो अपन, ताकि मात्र 8:30 बजे तक बस रहूं। तो मात्र 21। आप सीमी ध्रुव, हाय दीदी जीजा, हेलो। हेलो, काबर डिलीट कर दो भाई? विनोद कुमार, दीपक निषाद, नहीं, नहीं, पवन यादव, आज लेट हो गया लाइव आने में रीना जी। हव, आप मन ला लेट भी हो गए और हम मन ला लेट हो गए रहिस आज तो। अब इतना समय खाना खाए के समय होथे संगवारी हो, तो एक समझ सकत हूँ कि आप मन खाना खाए के समय है। दीपक निषाद, राम राम भैया एंड भाभी। राम राम भैया। जय श्री राम। विनोद कुमार, नाइस जोड़ी भैया और भाभी। बहुत बहुत धन्यवाद भैया जोड़ी पसंद करे के लिए। Thank you. Kameshwari Netam, मम्मी पापा कहाँ हैं? तो मम्मी पापा है वो दुकान में है, और वही साइड से मैं रामलीला देखत हे। और दरवाजा बंद कर दे हूँ मैं, हाँ, काबर की आवाज मत आए। हाँ, प्रशांत पांडे, भैया राजनांदगांव कब आबे? तो राजनांदगांव पता नहीं है अभी तो फिलहाल राजनांदगांव कब आना होही तेला, कैसे? हाँ। अगर एकर ममा गाँव हरे नांदगांव, हाँ। राजनांदगांव ना, अगर कुछ नहीं रहतीस ना, मतलब बेबी नहीं आने वाला रहतीस, तब फिर अभी तीजा में मैं जा रहती हूँ राजनांदगांव, आ रहते मतलब कि, है ना, तीज में अभी अगस्त में, पर कैंसिल है मोर राजनांदगांव जाना। और शुभम देवांगन, हेलो, हाय भैया। मुकेश जायसवाल, बिलासपुर आना भैया कभी, भैया भाभी। संगवारी मन ह ना, कमेंट नहीं आता, त मन उंघासी जैसा लगा थे। ते उंघास तेरे कारण हरे मोर में से, हाँ, मैं इतना टाइम नहीं जमा रहे को, हाँ। ले चल, चल, पढ़, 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 पढ़। आँख नहीं दिखो तो। संगीता साहू, हाँ। सीमी ध्रुव, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। मनोज साहू, नाइस दीदी एंड जीजू, thank you. धन्यवाद। हेमलता। ते इंग्लिश में बोला, मैं हिंदी में बोलूँ। हम लोग भी एक ही गांव से शादी किए हैं, हमारी भी लव स्टोरी आप लोगों की जैसे ही है रीना। अरे वाह। दादा रे। चंदू, हाय रीना जी, हेलो। प्रीति वर्मा, आप लोग भोरमदेव जा रहे हो क्या? तो नहीं, हमन भोरमदेव वाला तो कैंसिल हो गए है मीटअप हमर ख्याल से। नहीं और हुए? नहीं हो गए। इनवाइट करे रही संगवारी हो, लेकिन बोलिस हे? कौन बोलिस हे? दिखे रही। कब? उसने रोशनी दीदी है मैसेज करे। आइस मैसेज? ओ, अरे। तो संगवारी हो, भोरमदेव वाला मीटअप कैंसिल हो गए है, तो फिर हमन तो इसे शायद तक के जाते हैं, काबर कि ये प्रेगनेंसी आप मन जानत हो। हाँ। और मोर एकर बिना जाए के मन नहीं करे। और दूसरा बात, एकर अभी तबियत भी ज्यादा खराब हो जावत है, एकर देखभाल के लिए मतलब थोड़ा से घर में रुक जाता हूँ, ताकि हॉस्पिटल के चक्कर वक्कर लगावा लगथे, एकरे कारण ही नहीं जा पा। हाँ। चंदू, हाय रीना जी, हेलो। वेद यादव, मम्मी पापा मन कैसे हे? बहुत बढ़िया है भैया। राहुल देवांगन, मेरे नाना के गांव भी बिरगांव है। अच्छा। चंदू यादव, चंदू वैष्णव, खाना खा लिए रीना जी? तो नहीं, अभी खाना नहीं खान भैया। पायल साहू, हाय, हेलो। रितु साहू, चुन्नी चौक में जीजू। चुन्नी चौक? हाँ, मतलब ऊपर घर। गांव नाम है मतलब। छावनी लिखे सर, छावनी। छावनी। छावनी है, छावनी। छावनी। छावनी है, छावनी। है ना? दीक्षा, अगला मीटअप कब है रीना? तो हमें नहीं पता है बहन कि अगला मीटअप कब होई तेला, है ना? दीपक ऑफिशियल, और का हाल चाल है भैया एंड भाभी? अब मीटअप होतिस ना संगवारी हो तो कम से कम ना थोड़ा लेट में होतिस का बेबी आए के बाद ना। अभी मैं भी पहुंच सकते हैं ना, मोला भी मिले के सबसे बहुत इच्छा है। मुकेश आप मन से मिले के बहुत ज्यादा इच्छा है मन एकर, है ना? हाँ, बहुत। तो थोड़ा लेट में होतिस तो अच्छा रहतिस। मुकेश जायसवाल, भैया नहीं, भाभी नहीं की याद है। भाभी। चंदू वैष्णव, एक बार जरूर। आप मन के कमेंट समय मांगी लिखा है या बेगी लिखा है, समझ नहीं आते। एक बार जरूर जाना भोरमदेव, बहुत अच्छा सुंदर है। नहीं भैया, हमन भोरमदेव चले गए। हमन जाते ही रहिथन संगवारी हो, काबर कि वहाँ हमर दीदी ह रहिथे ना कवर्धा में। कवर्धा में। तो जब भी दीदी यहाँ जाना होथे ना, तब भी भोरमदेव जाथन हमन ह। तब भी तो नहीं, मतलब अधिकतर हमन ह भोरमदेव चले ही जाथन, काबर कि भोरमदेव पास में। पहली बार गए हूँ, काकि मैं आज तक भोरमदेव नहीं गए रही हूँ। और दो से तीन बार चले गए ना? हाँ, दो बार चले गए। और चंदू, सीपी बंजारी, अंडा बिरयानी कब बना रही हो भैया? सावन के बाद में, अभी सावन में तो कुछ भी नहीं बन पाए। दीक्षा भैया, डेट ऑफ बर्थ का हे रीना तोर? तो मोर डेट ऑफ बर्थ है 3/7/1998। नैन्सी ठाकुर, कैसे हो दी आप लोग, माँ पापा कैसे? बहुत बढ़िया बहन, आप मन कैसे हो? आप मन के घर में कैसे है मम्मी पापा, वो बताओ। प्रशांत पांडे, भैया टी शर्ट मस्त लगत हे। अरे बाप रे, वन लाइक कमेंट ऐसे। ए दादा, दिल गदगद होके लागत हे। Thank you. प्रशांत पांडे भैया, अच्छा, पवन, भिलाई कब आबे भैया? वो भिलाई? पता नहीं है अभी। भिलाई के तो पता नहीं है संगवारी हो, लेकिन कुछ फंक्शन वंक्शन होता तो जाता। संगवारी हो, भिलाई है कब भैया, ये भी शादी में। वो तो बहुत दिन हो गए ना, कम से कम 6 महीना हो गए। वो, ओकर शादी 6 महीना हो गए? 3 महीना हो गए कम से कम। 2-3 महीना हुआ थे। तो शादी में आ रहे हैं मम्मी के साथ में। 2-3 महीना हो गए, पर वो कहानी हो। वेद यादव, जिमी कांदा मत खाबे बहिनी तेहा। तो हाँ, वो मम्मी है ना, वो मना करिस हे कि जिमी कांदा नहीं खाने करके, वो का नहीं खाने। जिमी कांदा, बहुत सारा चीज है जो बहुत फेवरेट फेवरेट है ना, वही पे मन समय में बहुत गुस्सा आथे। अब बताओ तो, कोचई पत्ता खा सकते, नहीं खा सके? हाँ, कोचई पत्ता खाथे, नहीं खा। काबर के है, अब्बड़ खाथे ना, तेरे काम बोला था। खाथों, पर अभी नहीं खाथों। बता नहीं। गलत से खा लेथों। नहीं खाऊं बोला थे। रत्ना यादव, हाय, हेलो, मुकेश जायसवाल, नूडल गिंगरवा लिखा सर। अच्छा, नूडल गिंगरवा, वो भाई यही खाते हैं। नैन्सी ठाकुर, सब ठीक है दीदी, सब बढ़िया है। अच्छा, चंदू वैष्णव, आप शिल्पी घाटी गई है रीना जी? हाँ, मैं शिल्पी घाटी भी चले गई हूँ। शिल्पी घाटी, शिल्पी घाटी। शिल्पी, शिल्पी एक ही होई। शिल्पी घाटी पूरा पार नहीं करे हन, बीच में रद्दा में आधा नहीं, वही तो ओकर मेन रीच ना सबसे ऊपर वाले। वही ना? हाँ। हेमेश्वरी नेताम, भाई आपकी हंसी मजाक बहुत अच्छा लगथे। Thank you. Ved Yadav, मैं नीतू, धन्यवाद। नीतू हर लाइव में आथों। आथों लिखे तो भातो हो गए हैं। अच्छा। बहुत बहुत धन्यवाद, आप मन हर एक लाइव में जुड़थो, हमन से बात करथो, और हम मन ला आप मन से बात करे में बहुत अच्छा लगथे। हाँ। और ऐसे ही सपोर्ट करते रहो हमन ला। मुकेश जायसवाल, भैया आपका हमोर ऑब्सेशन विथ कॉमेडी परफॉर्मेंस से बहुत बहुत धन्यवाद। Thank you. Chandu Vaishnav, क्या क्या अंडे खाई कर, क्या करी? अंडा खाकर बोला था। अच्छा। नहीं पता क्या। समझ नहीं आया ना कमेंट, अंडे खाई कर लिखे ज्यादा, अंडा खाए कर करके बोला। अच्छा, अंडा खाए करके बोला था, तो ये अंडा खाथे। हाँ। लेकिन जो पीला वाले थे, तेला निकाल के खाथे। हाँ। विनी, आप मन के व्लॉग अच्छा लगथे, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. Dinesh Kumar, हेलो भैया एंड भाभी, कैसे हो आप लोग? बहुत बढ़िया भैया, और आप मन कैसे हो? तोरे पीरित के रंग मा अइसन रंगे हवं, सपना के सुरता दिखे आथे सजन मोरे, हाय रे बलमा मोरे, हरियर आमर डार हो रे। अभी नाम कुछ में भी आने वाला है। हो। दुर्गेश, जय जोहार भैया भाभी, जय जोहार। जय चंदू जोहार। भैया सही पढ़ रहे हैं रीना, बहुत बहुत धन्यवाद। आई, हाँ, ठीक है। विकास रजक, सो स्वीट सॉन्ग, बहुत बहुत धन्यवाद। शारदा दी, आपके गिंगरवा वाला वीडियो बहुत अच्छा है, कॉमेडी वीडियो। आपके वीडियो ला देख के हंस हंस के पेट ह फुल फुल हो गे रहिस हे। बहुत खतरनाक हो रहिस ओ दिन एकर साथ। और ना, और एडिटिंग भी इतना मुश्किल से मैं करे, मैं तो पार्ट ला पूरा काटत रहे हूँ गिंगरवा वाले ला। चले, ए एडिटिंग करिस हे। गिंगरवा नहीं देखो बोलतिस हे। अब आज तक ना वो व्लॉग ला मैं खुद नहीं देखे हूँ गिंगरवा वाले ला। इतना अच्छा मोमेंट ला कैसे छोड़ देबो, कैसे संगवारी, आप मन ला पता लगना चाहिए गिंगरवा से कितना बड़े खौफ है एकर। दिनेश कुमार, नाइस जोड़ी, बहुत बहुत धन्यवाद भाई। Thank you. Praveen Dewangan बहुत जल्दी आथे, हाँ, वो सब बने बने बोलत हे। कमाए बर चले गे लगथे। नहीं, ये रामायण के चल रही लगथे। गजेंद्र कुमार, हेलो भैया अउ भाभी, सब बने बने, सब बने बने। अउ पापा आ गे? माही वर्मा, हाय टीम, हेलो। पापा आ गे करके। प्रवीण ला बोले, प्रवीण देवांगन ला। तो दूसरा नाम लेथस, सब पापा आ गे करके बोलथस। रुक्मणी साहू, हाय, हेलो। हेलो। रमेश देवांगन, राम राम भैया भाभी, राम राम। जय श्री राम। मुकेश जायसवाल, भैया तोर बिना भैया अधूरा हवय। भाभी तोर बिना भैया अधूरा हवय। हाँ? ऐसे करबे नहीं हो। हाँ, गलतफहमियां में। तभे व्लॉग बनाए, व्लॉग ही नहीं, सुकता गे रहिस मोर बिना व्लॉग बनाए मा। गलतफहमियां हे ला। अच्छा। तो मोर बिना अधूरा होही मैं हा। मैं तीजा जात हूँ नी, ते इतना खुश रहथे, एको दिन फोन नहीं लगा। ए, नहीं लगा, मैं नहीं लगा। एको दिन नहीं लगाए। अब फोन भी करथे तो नहीं उठाओ, ले। और नहीं उठाए, बहुत सही। तो संगवारी हो, तभे तो जल्दी आथे तरमरा के। मुकेश, शारदा ध्रुव की, कितना डरथस दी। तो हाँ, मैं बहुत, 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 बहुत ज्यादा डरथों एकदम डरपोकनी, एकदम डरपोकनी। दुर्गेश कुमार, खाना होगे का दी? तो नहीं, खाना तो नहीं होए। अभी थोड़ा देर के बाद खाबो। आप मन खा डरे का, का सब्जी खाओ, बताओ तो। वेद यादव, नहीं खाना चाहिए। वही सोचे पड़ता। सोचे पड़ता। खुशबू ऑफिशियल, हेलो दी, बेबी ठीक है? ओ, तो वेट फॉर your baby. अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। ओके। अभी ये दीदी भी नहीं आता, मनीषा मेश्राम, है ना, लाइव में शायद हो गया होही ना, कल जुलाई में होने वाला रहिस हे। ओ। समीर देवांगन, का सब्जी बनाए हो भाभी? तो बरबट्टी आलू। चंदू, क्या सब्जी बनाई हो रीना? बरबट्टी। पी के साहू, नमस्ते भैया। प्रीति वर्मा, प्रेगनेंसी में शिव मंदिर नहीं जाते हैं क्या? आपने कहा था। तो हाँ, मतलब मंदिर गे रहे हों, पर दर्शन नहीं करे हों। एला भी आप मन कि कमेंट में आप मन बता रहे हो कि शिव मंदिर नहीं जाए कर। बहुत पहले एक बार और शिव मंदिर गे रहिस, महाकालेश्वर वाले, है ना? हाँ। भारती साहू, हाय दीदी। तो वहाँ गे रहिस, तो फिर बहुत सारा कमेंट आए कि नहीं जा करके, तेरे कारण हमन ह ए बार गे रहे तो पूजा वूजा नहीं करे रहिस। हाँ, नहीं करे। शारदा यादव जी, मैं शारदा यादव हरव, ध्रुव, ध्रुव नहीं। अच्छा, कोई जगह में ध्रुव पढ़ लूंगी। अच्छा, नाम दूसरा और सरनेम दूसरा चिपका दिस आपके नाम में। नहीं, काकरो लोग पढ़े रहे हैं। हाँ। पवन कुमार, तुम्हारी जोड़ी एक नंबर है, बहुत बहुत धन्यवाद भैया। वेद यादव, मोर नीतू नाम है, हर लाइव में बताथूँ बोले हूँ वो, उसे बोले। हाँ बहिनी, जरूर बताथबे, पर का है ना, मोला ही कंफ्यूज हो जाथों मैं, यहाँ का कितना सारा वेद यादव। अच्छा। तो बहुत सारा लेकिन ना, कमेंट आथे ना, ओकर कारण। जो नाम से कमेंट मतलब आथे ना, वही नाम से पढ़ा जाथे। हाँ। दिनेश्वरी वर्मा, हाय दी, हेलो। आप मन भैया के नाम से चलात हो, मतलब प्रवीण देवांगन, हव, आ गे हे पापा हा तो स्टार्टिंग से देखत हे लाइव ला, आगे टूरा के एमबी नी बांचे। पापा देखत हे लाइव, कैसे? हाँ। मुकेश जायसवाल, भाभी जी कितना सब्सक्राइबर हवय? तो अभी हमन के सब्सक्राइबर है 8000 है अभी। यशोदा 8000 के आसपास में हवे, और सपोर्ट करो तो जल्दी से 10,000 हो जाही। और जल्दी से सपोर्ट करो, 10 में पहुंचा दो। काबर के मोला भी स्टोरी लगा के शौक होथे संगवारी हो, जैसे वो मन ह बड़े क्रिएटर मन लगाथे स्टोरी। हाँ। तो 10,000 के आप मन सब्सक्राइबर पूरा कर दो ना, तो हमर स्टोरी लगाए वाले फंक्शन आ जाही। हाँ। तो आप मन जल्दी से पूरा कर दो, एकदम जल्दी से जल्दी, ज्यादा से ज्यादा शेयर करो। सब्सक्राइबर के बहुत ज्यादा जरूरी है। हेलो। और चिंता राम, हाय, हेलो। लता ध्रुव, हाय दी, हेलो। चंदू, हाय, हाँ, मैं खाना खा लिया हूँ, आलू भुंजिया। ओके रीना जी, अच्छा, बहुत अच्छा सब्जी है। और चिंता राम, का सब्जी हरे तो? बरबट्टी सब्जी हरे आज। तमे सब बने बने भैया, भाभी सब बने बने भैया। सीपी बंजारे, रीना के मया वाला गाना सुनाओ ना, बोलत हे। सुना जी। अरे कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे ओ, रीना के मया ला कहाँ पाबे ओ। ऐसा टाइप के, मतलब, हाँ। ऐसा टाइप के एक बार गाया इसका। ते गा रही बस। कौन सा मंथ चल रहा है, ये अभी अपना जल्दी पता चलने वाला है। संगीता साहू, good night, good night, good night दीदी एंड जीजू, गुड नाइट। मोनिका साहू, हाय दीदी एंड जीजू। हेलो। हेलो। मोनिका साहू, कैसे हो आप मन? सब बने बने? तो लाइव एंड करन। बस, तो आज के लाइव स्ट्रीम बस अतके तक हे संगवारी हो। एक ठो कमेंट है बस। शारदा यादव, भाभी भैया हा तोर बहुत केयर करथे, जब तोर तबीयत ठीक नइ रहिस हे त बहुत अच्छा केयर करथे, हमेशा खुश रहो, खुश रहो अउ खाटी जोड़ी हे भैया भाभी। बहुत बहुत धन्यवाद। बस आपे मन के दुआ हे संगवारी वो हो। आपके तबीयत खराब होथे तभी बस केयर करथे ना, बाकी समय खाए पिए जब सब ला खा डरथे। हाँ, नहीं खास। सीजी संगवारी हो, आप मन ला लगथे। हाय दी, हेलो सुमन यादव, गुड नाइट दी, गुड नाइट मुकेश जायसवाल, हैप्पी गुड नाइट संगवारी मन ला, गुड नाइट। हैप्पी रक्षाबंधन भैया। हैप्पी रक्षाबंधन एडवांस में। यूट्यूब में मोर फैमिली में जो जुड़ गए हे, वो मन ला सबको झन ला, आप मन ला हैप्पी रक्षाबंधन। एडवांस में, काबर कि अगले में हो जाही, का बोलते हैं, अगर एक लाइव वो हो जाही मोर ख्याल से। वो हो जाना तो चाहिए। मुकेश व्लॉग, मेरा भी व्लॉग देख लेना। ओके भैया। हो सके तो रक्षाबंधन में लाइव आए के कोशिश करबो संगवारी। हाँ, अगर दीदी मन आ जाही त। और भी दीदी मन के साथ में। और आना नहीं आना है ना, आप मन कमेंट करके बताओ, अगर फैमिली विथ फैमिली पूरा लाइव आबो। हाँ, मोनिका साहू, आज कैसे लेट हो गए लाइव आए हो दी, लेट आए हो तो आज लाइट गोल हो गई से, ओकर कारण लेट हो गई से। लता ध्रुव, क्या सब्जी बनाई हो दी? तो बरबट्टी आलू। चित्रनाम, का करत हो दी? तो बस लाइव आन। शारदा यादव, ऐसे नहीं बोले दी, केयर नहीं करे बोल के। नहीं, केयर करथे भाई। संगीता साहू, वरना ढिसुम ढिसुम पड़ी। तुम लोग नहीं जा रहे हो क्या भोरमदेव? तो नहीं भैया, हमन भोरमदेव नहीं आत हन। भोरमदेव वाले मीटअप कैंसिल। चंदू, कैंसिल हो गए। रामलीला तो हो रहा है क्या, उसका वीडियो कब डाल रही हो रीना जी? तो रामलीला की वीडियो नहीं बना भैया हमन ह। अउ अंजलि मणि काबर के एकदम रात में होथे संगवारी हो, वहाँ का होथे, 10-11 बज जाथे। हाँ। और जल्दी सुबह उठे लगथे तो कैसे करे, बता ना। अंजलि मणिपुरी, जय जोहार दी, जय जोहार। तो संगवारी हो, आज के हमर जो लाइव स्ट्रीम है, ओला बस अतने दूरिया तक रखत हन अउ मिलबो हमन नेक्स्ट संडे के, ठीक है? हैं? तो बहुत बाय कर देथन। मिलबो ना, मिलबो। हाँ। नेक्स्ट संडे के मिलबो तो नेक्स्ट संडे के शाम के 7:30 बजे। दिनेश्वरी वर्मा, वीर, वीर। कहाँ? दिनेश्वरी वर्मा। वर्मा, वर्मा। वर्मा लिखा थी ना, वर्मा लिखी। कितना मन चल रहा है, ये भी हाइड है, समझ बेटा। शारदा यादव दी, मोला आप मन के स्माइल के बहुत मन करथे। मिले के बहुत मन करथे भाभी आप मन से सच्ची में। तो कभी मीटअप वीटअप होई ना कोई भी जगह में तो आप मन आहू प्लीज, हमन हा मिलबो जरूर, ठीक है? संगीता साहू, सब ब्लॉगर लोग जा रहे हैं। अब पता नहीं है कौन कौन सा ब्लॉगर आज के अभी तक बात मोर ख्याल से मीटअप कैंसिल हो गए संगवारी हो, वो जो कोई ब्लॉगर नहीं जाए, हमन नहीं, सिर्फ रोशनी दीदी मन जाही करके ऐसे टाइप के सुने हो, लेकिन पूरा फैमिली जाने वाले हो मन हा, और मीटअप के साथ कैंसिल हो गया। ऐसने टाइप की जानकारी ऐसने मिले रहिस हे, रोशनी दीदी ही मैसेज करे रहिस हे, अब नहीं पता का होवत था, फोन लगा के पूछे भी नहीं है ना का होई ते था, फोन लगाबो तब पता लगी अब। हाँ, मुकेश व्लॉग नहीं, और प्रीति वर्मा गुड नाइट, गुड नाइट। मुकेश व्लॉग नहीं, और मुकेश व्लॉग नहीं। मत बंद करो बोला था। अच्छा, मुकेश व्लॉग मत बंद करो, सॉरी भाई, बहुत लेट हो गए हन, काबर कि हमरे मन के गलती है, और खाना नहीं दिए तो एला डांट पड़ जाही। त भूमिका साहू, रक्षाबंधन के हार्दिक शुभकामना, जय देवांगन, जय महाजन। रक्षाबंधन के हार्दिक शुभकामना, जय देवांगन, जय महाजन। मुकेश व्लॉग नहीं, सीबी बंजारे और thank you भैया, भाभी गाना सुनाने के लिए धन्यवाद, धन्यवाद। दिनेश्वरी वर्मा वाले कोई। कितना मन चलत, हाइड है अभी। बस, बहुत जल्दी पता लगने वाला है। और बेबी शॉवर भी कार्यक्रम जल्दी होने वाला है, आप मन अंदाजा लगा सकते हो कितना मन चलत है, है ना? और मैं नहीं, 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 और वेद यादव, मोर भैया के नाम से हरे बोलत हे। अच्छा। मुकेश व्लॉग मत बंद करो। नहीं भैया, बंद करे बर पड़ही, घर में देखा थे। और मुकेश जायसवाल, मुझे तो दो लोगों का व्लॉग वेट बहुत रहता है। मुकेश व्लॉग नहीं, अनु साहू, सच्ची में दी तै मस्त हस। बहुत बहुत धन्यवाद मुकेश, अखिलेश देवांगन और रीना, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर, जो आप मन हमन के वीडियो ला इतना पसंद करथो और बड़े ब्लॉगर के साथ में जोड़थो, तो बहुत मन गदगद हो जाथे ओमन के। प्रेगनेंसी टाइम में बहुत ख्याल रखे कर दी। हाँ बहन, मुकेश व्लॉग, मैं भी देवांगन हरों, मोरो बर लड़की देख लेना। ओके भैया। ढूंढ देबो। मुकेश देवांगन। आप मन के फोटो देहू त कम्युनिटी कर देबो डायरेक्ट, कल ये लड़का चाहिए, लड़की चाहिए करके। मुकेश जायसवाल, खिलेश देवांगन व्लॉग प्लस रीना देवांगन व्लॉग फैन ए भाभी। बहुत बहुत धन्यवाद। तनु, हाय दी, हेलो, निधि देवांगन, बहुत अच्छे हो, बहुत बहुत धन्यवाद। लता ध्रुव, गुड नाइट दी, गुड नाइट। तो आज तो संगवारी, आज के लाइव स्ट्रीम में बस यहीं तक रखथन। और जल्दी से मिलबो नेक्स्ट संडे को शाम के 7:30 बजे। और 7:30 होथे संगवारी हो, पर एक आध कन ऊपर भाग जाथे टाइम है ना, प्लीज वेट कर लेना। आप मन से खेद है कि हम के आज टाइम में थोड़ा लेट हो गए। लाइट गोल हो गई। आप मन से जुड़े के लिए थोड़ा से लेट हो गए, तो माफी दो ओकर लिए। और कुछ भी भूल गलती होय होही बोले में और काकरो भी कमेंट छूटे होही तो ओकर लिए माफी दो आप मन हा, हाथ जोड़ से विनती करत हूँ मैं हा। हाँ। तो आज के बस इतना दूर तक रहिस हे। जल्दी से मिलबो नेक्स्ट संडे को। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।